राजा की, हाँ। ए, रे तू राजा की छोरी, राजकुमार चाहिए सै। रे तू राजा की छोरी, राजकुमार चाहिए सै। लकड़हारे मन्ने, लकड़हारे मन्ने तेरा प्यार चाहिए सै। तू राजा की छोरी, राजकुमार चाहिए सै। तू राजा की छोरी, राजकुमार चाहिए सै। बेटा भराओ दे भराओ, पूरा भराओ। ओ ढोलक मारो रे। ले। जी। कहता हवलदार का ठुमका लगवा दूं तेरे साथ में? ठुमके तो ठीक है। ये 100 रुपए ले। ये पता किस चीज के आ रहे हैं? किस चीज के? ये आ रहे हमारे शादी के कन्यादान के। हरकेश ने कन्यादान कर दिया हवलदार ने। और? ले, ये भात भरणा लिए। देख ले, सब राजी है, लेकिन तू राजी नहीं है। ये भाई है मेरे। हाँ, राजी है ये भी। अरे तो काका, 100 रुपया में के पूरा पाटे है? हो देख तेरी, हो देख तेरी शान, मेरा खिल जा सै अंग। ओ देख तेरी शान, मेरा खिल जा सै अंग। तू बुगले ते भी, हाँ। तू बुगले, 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 बुगले। तू बुगले ते भी धोली, मेरा काला है रंग। तू बुगले ते भी धोली, मेरा काला सै रंग। वो राधा रुक्मण रही कृष्ण काले के संग। वो राधा रुक्मण रही कृष्ण काले के संग। कंगले गेल्या, रे कंगले गेल्या ब्याह करवा के हो जागी तंग। रे कंगले गेल्या ब्याह करवा के हो जागी तंग। कंगले गेल्या ब्याह करवा के हो जागी तंग। पूरा हो राम लंग, पूरा हो राम लंग। अब नार चाहिए सै। अरे नई बहू ने, हाँ, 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 हाँ। नई बहू ने, ए रे, रे, रे। नई बहू ने बालम जोड़ीदार चाहिए सै। रे नई बहू ने बालम जोड़ीदार चाहिए सै। अरे जाओ तुम चाहे जहाँ, याद करोगे वहाँ। जाओ तुम चाहे जहाँ, याद करोगे वहाँ। एक दुर्गा दुनिया में है, जो दे सकता है तुम पे जान। जाओ तुम चाहे जहाँ, याद करोगे वहाँ। जाओ तुम चाहे जहाँ, याद करोगे वहाँ। हाँ। मैं भला क्यों याद करूंगा तन्ने? मैं ऐसा तेरा हाल करके जाऊंगी। हाँ, जब भी तो ब्याह नहीं कर रहा मैं। अरे पागल, तेरे अंदर इतना प्रेम भर के जाऊंगी कि तू मेरे बिना रह नहीं पाएगा। ये ब्याह करके ऐसा काम कर दे, कित्ते चले जाइयो, दिमाग घर ही पड़ा रहेगा। चाहे हरिद्वार जाके घूम ले, डुबकी मारते पर गंगा जी में नू याद आ गयो, हो रे सोनू की मम्मी ने पता नहीं रोटी खाई है कि ना खाई। अच्छी बात है। हाँ। इतना प्यार तो होना चाहिए। इस अड़ज पड़ज में मैं नहीं अड़जूंगा। ओहो। मैं तो महाराज जी कने जाऊंगा और जोग लूंगा, बाबा जी बन के बैठूंगा। मैं नहीं गृहस्थ शास्त्र में पड़ूंगा। अच्छा। क्योंकि न्यू कहा करे, ब्याह करवा के देख लियो, जिन्ने देखी जेल नहीं सै। नहीं सै। ओहो। जीते जी उम्र कैद है। वाह। मैं नहीं करूंगा। कितनी अच्छी सोच है तेरी। और के? तेरे बाप ने भी यही सोची होती तो तू ना खड़ा होता यहाँ पे। मेरा बाप उस टाइम राजा था, राजा धुमतसेन। हाँ। अमीर था, राजा था। अच्छा, यानी कि अमीरों की शादी होती है। चौंडा राय ने हमारा राज खोस लिया, आज हम गरीब है। ओहो, इसलिए तू गरीब है तो शादी नहीं करेगा। म्हारे घर में हर चीज का तोड़ा है। किस चीज का तोड़ा, बता? म्हारे घर में दो खाट। ओहो, सोने का तोड़ा है जी। और तू डल्लप के गद्दे मांगेगी? आहा। मैं गणेश संपत लेके आऊंगा तेरा डल्लप का गद्दा? अरे। बात सुन ले। हाँ। दो खाट, माणस तीन। अच्छा। एक खाट पे बापू सोवे, एक खाट पे मेरी माँ। अच्छा। और बीच में मैं चटाई घाल के सो जाऊं। पूछ क्यों? क्यों? मेरे माता पिता अंधे हैं। अच्छा। रात ने उठ के पाणी पात पिया दूं, सेवा करूं, पां भिचूं अपने माँ बाप के। सोने की दिक्कत है अंकल जी। तन्ने ब्याह कर लिया। हाँ। तू कड़ै सोवेगी? मैं कहाँ सोऊंगी? हाँ। मैं सोने की दिक्कत नू मेट दूंगी, नू चुटकियों में। हेलो। हाँ। दहेज पहेज नहीं लूं मैं कदे। तू बेड लेके आवा, मैं खो ना ल्यूं। अरे मैं ना लेके आऊं एक लकड़ी भी। फिर? सुन, सोने की बिस्तर कैसे बनाऊंगी मैं? क्यूकर भला? घर में कितनी खाट है? दो। दो खाट है। हाँ। एक में मम्मी जी सोती है, एक में पापा जी सोते हैं। हाँ। बीच में आप सोते हो। बीच में। हम एक काम करेंगे। के? आपके मम्मी पापा को एक खाट पे कर देंगे और हम एक खाट पे। देख कितने अच्छे लगेंगे। अरे बेशरम, शर्म नहीं आएगी माँ बाप कने सुत्ते? अरे कैसी शर्म, वो तो दोनों अंधे बेचारे, उनको क्या पता क्या हो रहा है क्या नहीं। अंधे है, बहरे कोन्या। चला। अपनी तो ओ तेरा कौन है? आहा। ओ तेरा कौन नाम गाम इब तक पार्टी ना जा। ओ तेरा कौन नाम गाम इब तक पार्टी ना जा। जंगल के मां, हाँ, हाँ, हाँ। उस पहाड़ के मां, जंगल के मां डेरा, मेरा नाम सत्यवान। ओ जंगल के मां डेरा, मेरा नाम सत्यवान। सावित्री ने चाहिए पति तुसा बलवान। ओ सावित्री ने चाहिए पति तुसा बलवान। तने महल हवेली, हाँ। तने महल हवेली चाहिएगी मेरे टूटी सी छान। ओ महल हवेली चाहिए मेरे टूटी सी छान। महल हवेली चाहिए मेरी टूटी सी छान। मैं तो कर लूं गुजरान, मैं तो कर लूं गुजरान, तू भरतार चाहिए से। एक ही कुर्ता मेरे पे हो, एक पाटे पाछे नंगा हांडूंगा। ओहो, छोड़ दिया। क्रीज खराब कर दी, ड्राई क्लीन करवानी पड़ेगी। कोई ना, मैं प्रेस कर दूंगी, मैं प्रेस। म्हारे जंगल में बिजली भी कोन्या। कोयले की तो कर रहेगी। के बोली, के कर लेगी तू? मैं तो कर लूं गुजरान, मैं तो कर लूं गुजरान, तू भरतार चाहिए से। अरे पेट गुजारा, आहा, हा, हा। पेट गुजारा करने ने रुजगार चाहिए से। रे रे, पेट गुजारा करने ने रुजगार चाहिए से। अखियां मिलाऊं कभी अखियां चुराऊं, क्या तूने किया जादू? अखियां मिलाऊं कभी अखियां चुराऊं, क्या तूने किया जादू? बिना पायल के ही बजे घुंघरू, बिना पायल के ही बजे घुंघरू। बिना पायल के बजे घुंघरू। घुंघरू बजा दूंगी, घुंघरू बिना पायल के, मन्ने पायल की भी जरूरत नहीं। जिसका ब्याह हो रहा है, वो जाने है बिना पायल के घुंघरू क्यूकर बाजा करे है। अरे तू रहने दे, तेरी तो बजी पड़ी है पायल। हेलो। हाँ। इसने तो पायल तोड़ राखी है। मैं नू कह रही हूँ, सारे घुंघरू यही मत ना देखे, घर को जाके देख ले, कदे और कोई घुंघरू देख रहा हो उसके। ना, ना, ना। एक गाना गा रहा हूँ मैं तेरी तरफ से, मेरे साथ गाइए। एडी मार के नाची रे चुन्नी तार के नाची। एडी मार के नाची रे चुन्नी तार के नाची। और चाड़ा पाट गया, चाड़ा पाट गया गुलाबो श्यामी तार के नाची। इधर आ चमकीले, इधर आ, इधर आ। एक गाना मेरे साथ गा। आ, खड़ा हो। खड़ा तो, एक बार खड़ा तो। चमकीला नहीं आएगा। प्यार हुआ, इकरार हुआ है, प्यार से फिर क्यों डरता है दिल? प्यार हुआ, इकरार हुआ है, प्यार से फिर क्यों डरता है दिल? ओ कहता है दिल, रास्ता मुश्किल। आहा। ये कौन लगते हैं आपके? मैं इनका दोस्त हूँ। ओहो, दोस्त। सुनो, आप इनसे शादी करना चाहते हो? हाँ जी। हम तो गरीबी की जिंदगी जी लेते हैं। हाँ। हमने तो आदत है। हाँ। तेरी आदत नहीं बनेगी। अरे अपनी तो जैसे तैसे, कैसे? थोड़ी ऐसे या वैसे। हाँ। अपनी तो जैसे तैसे, थोड़ी ऐसे या वैसे कट जाएगी। आपका क्या होगा जनाबे आली, आपका क्या होगा? इसके आगे ना पीछे, ना कोई ऊपर नीचे, इसके आगे ना पीछे, ना कोई ऊपर नीचे, रोने वाला, ना कोई रोने वाली, जनाबे आली, आपका क्या होगा? इसने 7 साल में ये सीखी चीज। ये बात। हाँ। अच्छा। देख ले। इसने आपके आगे पीछे सब देख रखा है। हाँ। कोई नहीं आपके आगे पीछे यानी कि। बिल्कुल। कोई बात नहीं, मैं आ गई। अब मैं देखूंगी आपके आगे पीछे, हर जगह मैं ही दिखूंगी। एक दिक्कत और है। कौन सी दिक्कत है? मैं एक दिन में, हाँ जी। एक दिन में 1 मण, 40 किलो 1 मण। अच्छा। 1 मण लकड़ी काटता हूँ। ओहो। फिर मैं लाला जी के बेच के आता हूँ बाजार में। अच्छा। 1 मण लकड़ी के बदले वो मुझे तीन रोटी का चून देता है। अच्छा। मैं नमक मिला के उस रोटी की तीन रोटी बना लूं उस चून की। अच्छा। एक मेरा बापू खा ले, एक मेरी माँ और एक नै मैं खा लूं। अगर तू मेरै आगी तो तू के खावेगी भाई? खाने की भी दिक्कत है। खाण की भी दिक्कत है। सोण की दिक्कत, खाण की दिक्कत। और बता, कौन कौन सी दिक्कत है, सारी बता दे एक बार और में। तो तू आए पीछे एक आध दिक्कत तू भी करेगी। फिर उनकी भी दिक्कत बनेगी। हाँ। दिक्कत मैं सॉल्व करूंगी सारी तेरी दिक्कत। क्यूकर करेगी? जैसे पहले वाली सॉल्व कर दी, ये भी सॉल्व करूंगी। सॉल्व? घर में तीन रोटी बनती है। हाँ। एक आप खाते हो, हाँ। एक आपकी मम्मी, एक आपके पापा। हाँ। कोई बात नहीं, आपकी रोटी में से एक इतना छोटा सा, इतना छोटा सा टूक मैं भी ले लूंगी, इतना छोटा सा। इब तो इतना टूक मांगे, फिर भी लांद मांगेगी। अरे नहीं, मेरा तो पेट भी छोटा सा ही है, भर जाएगा नहीं। अर फेर न्यू कहेगी, आज तो बारिश का मौसम हो रहा, पकोड़े खाऊंगी। मैं कड़े तै ला के दूंगा? ना भाई, मैं इस चक्कर में कोना पड़ूं। अरे सुन ले मेरी बात। हाँ। तेरे संग में, ओ तेरे, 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 ओ तेरे संग में चलूंगी तेरी बन के बहू। ओ तेरे संग में चलूंगी तेरी बन के बहू। लेकिन हाँ? अंधे माई बाप मैं भी एकला रहूं। ओ अंधे माई बाप मैं भी एकला रहूं। बैगराज कर ले राजी, मतना फूके लहू। शादी मतना फूके लहू। अमित चौधरी, इस अमित चौधरी, अमित चौधरी पे छम्मा क्यों हो रही चहू? ओ अमित चौधरी पे छम्मा क्यों हो रही चहू? ओ अमित चौधरी पे छम्मा क्यों हो रही चहू? औरत का घर में, औरत का घर में आदर और सत्कार चाहिए से। चल ब्याह कर लूंगा तेरा, हाथ पकड़ लिया। पकड़ लिया। लेकिन अपने बाप को भेजना टिक्का देकर। बिल्कुल। और मेरे साथ जंगल में जिस हालात में रहूंगा, मेरे साथ उसी हालात में रहना पड़ेगा। बिल्कुल रहूंगी जी। अंधे माता पिता, उनकी सेवा करनी पड़ेगी। बिल्कुल करूंगी जी। तो जत्ती मर्द ने, हाँ? जत्ती मर्द ने बहू भी ताबेदार चाहिए से। ए रे, जत्ती मर्द ने बहू भी ताबेदार चाहिए से। एक तू जो मिला, सारी दुनिया मिली। एक तू जो मिला, सारी दुनिया मिली। सारी बगिया खिली, मिला तो मेरा दिल, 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 सारी बगिया खिली, ओ, मिला तो मेरा दिल, सारी बगिया खिली। मेरा सर चकरावे, मेरा सर गोड्या पे धर ले। सावतरी ओ सर चकरावे, मेरा सर गोड्या पे धर ले। और सावित्री जी। अपनी छाती पे हाथ धर ले अर सुन। क्या? मरती बरिया प्राणपति तै लाड आखरी कर ले। मरती बरिया प्राणपति के लाड आखरी कर ले। ए सावतरी मेरा सर चकरावे। ए सावतरी मेरा सर चकरावे। सर गोड्या पे धर ले। मरती बरिया प्राणपति के लाड आखरी कर ले। मरती बरिया प्राणपति के लाड आखरी कर ले। अरे न्यू तो मैं भी जान गया, सिर पे कर्ज काल मेरे। धुम्मा सा, धुम्मा सा रह्या ऊठ जिगर में, कर पल्ले ते बाल मेरे। यम के दूत दिखाई दे रे, हुया मरण का ख्याल मेरे। और सावित्री, दिखण ते बंद हो गया, फिर गया आंख्यां आगे जाल मेरे। आंख्यां आगे जाल मेरे। ए जो किमे कहणी सारी कह ले। जो किमे कहणी सारी कह ले। अपणी काढ कसर ले। बढ़ती बरियां प्राणपति के, लाड आखरी कर ले। ओ मरती बरियां प्राणपति के, लाड आखरी कर ले। और सावित्री, न्यू तो मैं भी जाण गया। न्यू तो मैं भी जाण गया। न्यू तो मैं भी, न्यू तो मैं भी जाण गया, मेरी जिंदगी ते खोह सै। साची कह रहा, हाँ। ना झूठ कती, मेरा हुआ तेरे में मोह सै। दुनिया भरी पड़ी सै छल की, जणे जणे में धोह सै। लागे तै कोए जतन बणा, तेरा बळता दीवा हो सै। ओ, लागे तै किमे जतन बणा, तेरा बळता दीवा हो सै। हे सावित्री, मेरी ओड़ तै दिल की प्यारी। हाय, मेरी ओड़ तै दिल की प्यारी। मेरी ओड़ तै दिल की प्यारी, तू घूंट सबर की भर ले। मरती बरियां प्राणपति के, लाड आखरी कर ले। ओ मरती बरियां प्राणपति के, लाड आखरी कर ले। मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान। और बेरोज गांव से भाई योगेश सुल्तान 100 रुपए से मान सम्मान करते हैं। बड़ा प्यारा गाना लगाया रे। इसमें न्यू भी कहे, बाल न बांका हो सकता, बाल न बांका हो सकता, जिसका रक्षक दया निधान। मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान। ओ मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान। सावित्री, मेरे मरने के बाद मेरी लाश को तू मेरी कुटिया तक भी नहीं ले जा पाएगी, क्योंकि मैं तेरे शरीर से दुगने शरीर में हूं। जब मैं मर जाऊं, मेरे मृत शरीर को यहीं जंगल में छोड़ देना, रात को जंगली जानवर खा लेंगे बेचारों को, उनका पेट भर जाएगा। पिया जी, आप क्यों ऐसी बातें कर रहे हैं? आपको कुछ नहीं होगा पिया जी, आप थक गए हैं, आप थोड़ी देर आराम करिए, आप बिल्कुल ठीक हो जाएंगे। ना, बात कोन्या सावित्री, इब तो आखिरी टाइम आ लिया, तेरा मेरा अंतिम मिलन है, अंतिम बातें कर रहा हूं। ऐसी बातें मत करिए। मैं तो सोच सोच के पागल हूं। अरे, मेरे अंधे माँ बाप को जब पता चलेगा उनका इकलौता बेटा मर गया, वे अंधे तो रो रो के उसी क्षण प्राण त्याग देंगे। उनको मत बताना उनका इकलौता बेटा मर गया। ये कह देना, तू झूठ बोल देना कि कहीं परदेश चला गया नौकरी करने के लिए। जैसे समय बीतेगा, धीरे धीरे वे भी सब्र कर लेंगे। और सावित्री, मेरे मरने के बाद कदे तू मेरी लाश कने बैठी बैठी रो रो के तू भी मर जा, अगर तेरे भी कुछ हो गया, मेरे अंधे माँ बाप का क्या होगा? क्योंकि मेरी हालत कैसी है। और न्यू ते मेरे पक्की जरगी, मेरे बचण की आस नहीं। सर में भड़क, आंख में पाणी, आता साबत सांस नहीं। हाय, सर में भड़क, आंख में पाणी, मन्ने आता साबत सांस नहीं। तेरा ईब बता के जतन करे, कोई माणस तेरे पास नहीं। बियाबान ते मेरी कुटी तक रे ठावणिया कोए लाश नहीं। ओ बियाबान ते मेरी कुटी तक रे ठावणिया कोए लाश नहीं। तू तो करके ढेठ चली जाइए। रे करके ढेठ चली जाइए। कद इकली रो रो मर ले। ओ मरती बरिया प्राण पति के। अरे लाड़ा करी कर हो, मरती बरिया प्राण पति के लाड़े आखिरी कर ले। ओ जन्म जन्म का साथ है हमारा तुम्हारा, हमारा तुम्हारा। ओ जन्म जन्म का साथ है हमारा, हमारा, हमारा तुम्हारा। ओ अगर न मिलते इस जीवन में लेते जन्म दोबारा। ओ जन्म जन्म का साथ है हमारा तुम्हारा, हमारा तुम्हारा। और जन्म जन्म का साथ है हमारा तुम्हारा। जी पिया जी। पवन मोबाइल नीमराणा 500 रुपए का पुरस्कार देते हैं। पवन मोबाइल नीमराणा का धन्यवाद। अब ते अलविदा। पिया जी, आप ऐसा क्यों सोच रहे हैं? जब तक मैं आपके साथ हूँ, मैं आपको कुछ नहीं होने दूंगी पिया जी। के करेगी तू कुछ? मौत के आगे किसी की पार बसाई है? मेरे मरने के बाद तू क्या कर सकती है? कुछ कर्म कांड है? मेरे माँ बाप को तो मत बताना, लेकिन एक मिनट भाई, लेकिन सुन मेरी बात, मरने के बाद मुझे मोक्ष दिलाने के लिए अपने हिंदू सनातन धर्म में दो चार कर्म कांड है, वे तो तुझे करने पड़ेंगे मेरे, और मैं बताऊंगा के करिए। सुन मेरी बात। कैसे? और पवन मोबाइल दो है, दो, पर यो कृष्णा टावर वाला है, कदे कोए दूसरा समझ ले। इब तो ठीक है भाई। हाँ, यो कृष्णा टावर वाला, ताली बजा दो, 500 रुपए दिए हैं। ठीक है। कैसे? एक नया कोरा सा। आहा। भाई, एक कोरा सा गढ़वा लेके पीपल के मां धरा दिए। 5-7 दिन तड़के उठ के गायत्री मंत्र करा दिए। करके संकल्प गौ माता का एक कथा कीर्तन करा दिए। सुमारी मावस आजा, सुमारी मावस आजा, तै मेरे पिंडारे भरा दिए। ओ सुमारी मावस आजा, तै मेरे पिंडारे भरा दिए। कह जाट मेहर सिंह हंसते हंसते, जाट मेहर सिंह हंसते हंसते, उस धर्मराज का घर ले। मरती बरिया प्राणपति के उत लाड आखिरी कर ले। ए रे सावित्री मेरा सर चकरावे। और सिर गोड्यां पे धर ले। मरती बरिया प्राणपति के लाड आखिरी कर ले। ए रे सावित्री मेरा सर चकरावे, सर गोड्यां में धर ले। अरे मरती बरिया प्राणपति के लाड आखिरी कर, ओ मरती बरिया प्राणपति के लाड आखिरी कर ले। सुरेश जलालपुरिया भाई ने 100 रुपए। सावित्री ने हाथ पकड़ लिया। यमराज किसी को दिखाई नहीं देता। ब्रह्मचर्य व्रत के साथ निर्जला ग्यारस माता के 1 साल के व्रत थे, जिसके महात्म्य के कारण सावित्री ने यमराज का हाथ भी पकड़ लिया। बोली, "रुक जा महाराज, के करेगा?" "बेटी, ये लड़का क्या लगता है तेरा?" ये मेरे पति हैं महाराज। इसकी उम्र पूरी हो चुकी है, मैं यमराज हूं, मैं इसको लेने आया हूं, इसकी आत्मा को निकाल के दूसरे शरीर में स्थानांतरण कराऊंगा। नहीं महाराज, मैं आपको अपने पति के प्राण लेके नहीं जाने दूंगी महाराज। बेटी, इस दुनिया में जो आया है वो जाएगा, इसे तो मृत्यु लोक कहते हैं, जहां तुम हो। महाराज। आत्माएं शरीर बदलती है। जिस प्रकार ये इंसान कपड़े बदलते हैं। अन्नजल पाणी का एक कोटा होता है, वो पूरा हो लिया। कैसे महाराज? अभी आप मेरे पति की उम्र देखिए और मेरी उम्र देखिए महाराज। अभी तो हमारी शादी के पूरे एक वर्ष हुए हैं और आप कह रहे महाराज कोटा पूरा हो गया। अपना अपना कर्म है। अब तेरा कर्म फर्ज क्या बनता है, उस पे ध्यान दे। इसकी तो मृत्यु होगी, इसके सगे संबंधियों को पता कर, इसकी अंत्योष्टि करनी है, शाम का वक्त होने वाला है। नहीं महाराज। लकड़ियां इकट्ठा कर, चिता बना, अंत्योष्टि कर। नहीं। मुझे मेरा कर्म करने दे। चूंकि तूने निर्जला ग्यारस माता के व्रत कर रखे हैं, अगर मैं तेरे नजदीक आके इसकी आत्मा को निकालूंगा, तेरे सत की अग्नि मुझे भस्म कर सकती है। तो बेटी, मेरा विनय अनुनय यह है कि तू उसके शरीर से अलग हट जा। नहीं महाराज। मुझे मेरा कर्म करने दे, तू तेरा कर्म कर। मैं अपना ही कर्म कर रही हूँ महाराज। बेटी। जी। ए रे तेरा फर्ज हुआ पूरा। जी। अब सावतरी उल्टी हट जा। क्या बात! नहीं महाराज, नहीं। उल्टी हट जा। नहीं महाराज। क्यों? क्यों? क्योंकि बिना पति के धर्मराज मेरी क्यूकर जिंदगी कट जा। बिना पति के धर्मराज मेरी क्यूकर जिंदगी कट जा। ए तेरा फर्ज हुआ पूरा, तेरा फर्ज हुआ पूरा, सावतरी उल्टी हट जा। बिना पति के धर्मराज मेरी क्यूकर जिंदगी कट जा। बिना पति के धर्मराज मेरी क्यूकर जिंदगी कट जा। बिना पति के जिंदगी नहीं कटेगी। नहीं महाराज। लाखों करोड़ों है दुनिया में जिनके पति मर जाते हैं, जब भी वो जिंदी रहती है। अच्छा? हाँ। लेकिन मैं महाराज जिंदा नहीं रहूंगी। ये काम, क्रोध, मोह, लोभ, माया, ये शत्रु है इंसान के। तो महाराज, आप मेरे भी प्राण निकाल लीजिए। नहीं, मैं चाह के भी किसी के प्राण नहीं ले सकता। तेरी उम्र तो 100 साल बकाया है। एक काम कर, पति से अलग हट, इससे भी बढ़िया दे दूंगा। यही चाहिए महाराज मुझे। ना, ये तो खत्म हो लिया। सुन ले मेरी बात। कहिए। हे सत्यवान के सिवा मांग ले, हरगिज कोन्या टाल करूं। देख पहले वचनी, पहले वचनी भरो भगवान मैं आगे फिर सवाल करूं। हे सत की सती, सत की सती सावित्री, मैं भी तो तेरा ख्याल करूं। जवान अवस्था जती पति बिन मोक्ष बता किस ढाल करूं। जवान अवस्था जती पति बिन मोक्ष बता किस ढाल करूं। अरे भले बुरे कर्मों का लेखा, भले बुरे कर्मों का लेखा, भले बुरे कर्मों का लेखा। ईश्वर के घर छट जा। ए झूठा मोह का जाल जगत में एक दिन बेर पट जा। झूठा मोह का जाल जगत में एक दिन बेर पट जा। जब तक तू तेरे पति के कने बैठी है, जी। मैं इसके प्राण नहीं ले सकता, तुझे भली भांति पता है। हाँ, बिल्कुल। और तुझे इससे अलग हटना पड़ेगा। क्या चाहती है? मैं अपने पति की प्राण चाहती हूँ महाराज। मैं तो प्राण देता हूँ, खड़ी हो। जी। वो फूल तोड़ के लाके मुझे दे। नहीं महाराज, नहीं। वो पीछे फूल है। आप मेरे साथ में छल कर रहे हैं महाराज, ताकि मैं वो गुलाब का फूल तोड़ने के लिए जाऊं और इधर आप मेरे पति के प्राण निकाल लें महाराज। हाँ, चालू है भाई, ये तो समझ गई। एक काम कर। क्या? मैं तेरे को तीन वरदान देता हूँ। तीन वरदान में अपने पति को मत मांगना, जो तू कहेगी मैं दे दूंगा। बोल। आप मेरे पति के प्राण दे दो महाराज, और मुझे कुछ नहीं चाहिए आपसे। पति नहीं मिलेगा, पति को छोड़, जो तू कहेगी दे दूंगा, वचन दे, पति को नहीं मांगेगी। अगर पति मांग लिया तो तू वचन हार, फेर कुछ नहीं मिलेगा। अच्छा। फेर तेरे सत की अग्नि भी मेरे को भस्म नहीं करेगी। वचन दे, पति को नहीं मांगेगी, जो तू कहेगी मैं दूंगा। तथास्तु कह दी ना, ब्रह्मा जी भी नहीं काट सकता मेरी तथास्तु। अच्छा। हाँ। तो ठीक है महाराज, अगर आप यही चाहते हैं कि मैं अपने पति के प्राण ना मांगूं महाराज, तो ठीक है महाराज, मैं भी आपको एक वचन देती हूँ, मैं अपने पति के प्राण नहीं मांगूंगी महाराज। तो सुन ले, मांग लिए, मांग लिए। क्या बात? मांग लिए, अरे मांग लिए वरदान सती, कर ले बेटी यकीन मेरा। राज मिले, हेरे राज मिले और नैने खोल दो, ओ ससुरा ने तेरी ने मेरा। राज मिले और नैने खोल दो, ससुरा ने तेरी मेरा। दिया, तथास्तु। ठीक है महाराज। ऐसा ही होगा, ऐसा ही होगा सावित्री, देख लिए तू सीन मेरा। बिना पति के श्रीमान मन होगा कति मलील मेरा। बिना पति के श्रीमान मन होगा कति मलील मेरा। अरे जीत उसी की होती है, आहा, जो सत के ऊपर डट जा। उस मानस का के कर ले जो कही बात ने नट जा। उस मानस का के कर ले जो कही बात ने नट जा। मैं मानस कोन्या, मैं देवता हूँ। अच्छा। और कही हुई बात पे अमल करूंगा। एक वरदान दिया, तेरे सास ससुर की आंखें। जी। तेरा जो सुसरा धुमतसेन है, हाँ महाराज। तेरी सासू है सोभ्या रानी। जी। दोनों की आंख ठीक कर दी। चौंडा राय ने राज खोसा सालव देश का, वो भी दिया। ठीक है महाराज। दो वरदान बचे हैं, मांग ले, सोच ले, समझ ले। पति को छोड़ के जो तू कहेगी दूंगा, मैं नाटू कोन्या। अच्छा, तो सुनिए महाराज। ओए होए। अरे सोच फिकर न छोड़ सती, ए सोच फिकर न छोड़ सती, दिल की चिंता दूर करो। दो पुत्र हो, दो बेटे हो मेरे पिता के, धर्मराज मंजूर करो। दो बेटे हो मेरे पिता के, धर्मराज मंजूर करो। तथास्तु। दो भाई तथास्तु। आहा। अरे दो भाई तेरे हो जाएंगे, खुशी आज भरपूर करो। एक बेटा हो, एक पुत्र हो, एक बेटा हो मेरी कूख से, तेजस्वी और शूर करो। एक बेटा हो मेरी कूख से, तेजस्वी और शूर करो। तथास्तु। आहा। तथास्तु। आहा। तथास्तु। ठीक है महाराज। तीन तथास्तु कर दिए। क्या बात। पहले वरदान में तेरे सास ससुर का राज, उनकी आंखें। ठीक है महाराज। दूसरे वरदान में तेरे पिता के दो पुत्र यानी तेरे दो भाई, तथास्तु। ठीक महाराज। तीसरे वरदान में तेरे भी एक बेटा जा दिया, तथास्तु। ठीक है महाराज। हाँ। देता हूँ वरदान सती। हाँ। ए रे रे रे। देता हूँ वरदान सती, अब काया का तेरा दुख हट जा। रुकिए महाराज। अरे, अब क्यों रोकती हो? दिख कैसे होगा? क्या? कैसे होगा, कैसे होगा रे पुत्र मेरा जब पति अलहदा हट जा? ए सावित्री! कैसे होगा पुत्र मेरा जब पति अलहदा हट जा? सावित्री! हाँ महाराज। यो के मांग लिया? क्या मांग लिया? मैंने पहले ही कहा था कि इस पति को कि कभी पुत्र कहती, कभी पिता कहती है। मैंने तो पति को हमने कहाँ मांगा है, मैंने तो पुत्र मांगा है महाराज। ए मेरे राम, कितनी गर्मी है तुम्हारे देश में यार। महाराज। मैंने कहा था कि इस सत्यवान को मत मांगना। तो महाराज, मैंने सत्यवान को कहाँ मांगा है महाराज? मैंने तो आपसे पुत्र मांगा है महाराज। तो पुत्र दे तो दिया तुझे भी, तेरे बाप को भी। अच्छा। हाँ। तो एक बात बताइए महाराज, जब आज आप मेरे पति के प्राण लेके चले जाएंगे महाराज, तो आप ही बताइए कि मुझे पुत्र की प्राप्ति कैसे होगी महाराज? बताइए महाराज। ले, ये 50-50 रुपए ले, तू छोड़, ले जाण दे। नहीं महाराज। तूने अपने बातों के जाल में मुझे फंसा लिया। अच्छा। बेटी, ये तीसरा वरदान तो मैं पूरा नहीं कर सकता। नहीं महाराज, नहीं। अभी तो आप थोड़ी देर पहले बहुत कर रहे थे, तथास्तु, तथास्तु, तथास्तु। अब कीजिए महाराज, तथास्तु। इसी तिसी होगी तथास्तु की। आपां नहीं करेंगे आज के बाद। हट, बेकार की बात। नहीं महाराज, नहीं। आपने मुझे तीन वरदान दिए, तीन वरदान, और आप अपने तीनों के तीनों वरदान पूरे कीजिए, और अगर पूरे नहीं कर सकते तो जहां से आए हैं वहीं वापस चले जाइए। You can go, go. तेरे बाण गई, यमराज की बेइज्जती कर रही है भाई। बेटी। जी। ये प्रकृति के नियम हैं। अच्छा। जो गया सो गया, ये तीसरा वरदान पूरा नहीं होगा। कहाँ गया महाराज? अभी तो मेरे सामने ही पड़ा है। लेके जाऊंगा। नहीं लेके जाओगे, आप अपने वरदानों को पूरा कीजिए। और वरदान नहीं, वचन दिए थे, वचन, वचन पूरे कीजिए महाराज, वरना आप वचनहार हो जाइए। आप अपने वरदानों को तोड़ दीजिए महाराज। मैं कड़ै फंस गया आज आके। बेटी, ऐसा नहीं होता। क्यों नहीं होता? तू बड़ी समझदार है, सुशील है, सुलझ है। अच्छा, मैं नहीं हूँ सुलझ। आप पूरे कीजिए, और अगर पूरे नहीं कर सकते तो महाराज, इधर से रास्ता जाता है, इधर से, और बस भी यही मिल जाती है महाराज। ये जो होटल है ना, अभिषेक होटल, बस भी यही मिलती है। और वैसे भी आपका नाम यमराज है, यमराज। ये भाई पवन मोबाइल वाला है, और पवन मोबाइल वाला है ये कृष्णा टावर वाला। अच्छा। ये 500 पहले और 1100 इब, घणे रुपये दे दे, नू कह रहा सावित्री को मोबाइल और दे दूंगा तड़के, पर भाई सावित्री ले जाण दे से मेरे यमराज को। नहीं, नहीं महाराज। हाँ। मैं आपको आपके फोन का रिचार्ज फ्री महाराज करवा दूंगी पूरी जिंदगी। गलत बात है। लेकिन आपको मेरे पति के प्राण देने पड़ेंगे महाराज। पूरी जिंदगी मोबाइल रिचार्ज फ्री। नहीं हो सकता ये। हो जाएगा महाराज, आपका नाम वैसे भी यमराज है, यमराज। अरे आप चाहेंगे तो क्या नहीं कर सकते, सब कुछ आपके तो हाथ में है। मेरे हाथ में बैंगन भी कोन्या। ये प्रकृति के, मेरे तो ऊपरले नहीं बैठे ब्रह्मा विष्णु महेश, बाबा गरीबनाथ। कोई बात ना, समझा देना महाराज उनको, क्योंकि एक ऐसा ऐसा आया था कस्टमर। ऐसा नहीं होता है। हाँ। सावित्री। हाँ। सावित्री, हाँ। तन्ने वचन भरा के, सावित्री, तन्ने वचन भरा के, मैं चक्कर बीच फंसाया। नौ निधि, हे रे नौ निधि और 12 सिद्धि, आधीन आपकी माया। नौ निधि और 12 सिद्धि, आधीन आपकी माया। ए, क्यूकर जीवित कर दूंगा, हाँ, मैं तेरे पति की काया। सब कुछ दिखे, सब कुछ कर सकती है भक्ति, भगवान भजन में पाया। सब कुछ कर सकती है भक्ति, भगवान भजन में पाया। एक तरीका है। कौन सा तरीका महाराज? तेरी उम्र 100 बरस बकाया है। जी। अगर तू अपनी आधी जिंदगी अपने पति को दे दे, अच्छा। तो ये जिंदा हो जाएगा। आधी जिंदगी 50 साल तेरे कम हो जाएंगे, तेरे भी 50 साल, इसके भी 50 साल। लो, कर लो, 2026 में ना देख पाओ, बता रहा हूँ। आधी जिंदगी देगी तो जिंदा होगा, क्यों खराब करे? घणा ही मिलेंगे कृष्णा टावर पे खड़े इस बरगे। बाकी तेरी जिंदगी तू सोच ले भाई, हम तो कुछ कह ना सके। महाराज, हाँ। आप मेरी आधी जिंदगी क्या, अगर आप मेरे पूरे 100 साल भी मांगेंगे तो जब भी मैं अपने पति को दे दूंगी महाराज। हाय हाय, ताली बजानी पड़ेगी भाई। आजकल की कोना दे, ये पहली दे के चली गई। आजकल की तो एक सेकंड तो दे कोना। धणी बाहर लिकड़ जा, गैल फोन का, हाँ, कड़े है? या भी ऐसे करे है। ले दे आधी जिंदगी, दे। लीजिए महाराज। हाँ, या आधी जिंदगी दी सत्यवान को। खड़ा हो जा। मान सिंह ने मन समझाया। मान सिंह ने मन समझाया। ध्यान हरि हर का रट जा। अरे कह रघुनाथ धर्म तीरथ।